सूर्यपुराण। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। वेदे रामायणेश्चैव पुराणे भारते तथा आदौ चान्ते च मध्ये च हरिः सर्वत्र गीयते। जवाकुसुमं सङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्त्वारि सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। सूर्यଙ୍କ वंदना। जय हे छायारमण जगत गोसाई, धर्म रूपे पृथ्वी रे अछ उदय होई। तब तेज पाई देव त्रिलोक जीवित, तब विहीने संसार हुए रसागत। काल जम जई तुम्भे विरंची भास्कर, पापी गति मुक्ति दाता जमक पियर। त्रिभुवन कर्ता नाथ अतुल विभूति, सर्वदेवक अग्रणी सर्वग्रहपति। तब हेतु चराचर जीवन धरन्ति, संबर दैत्य कुदेव कल विनश्यति। अपार महिमा देव धर्म निरंजन, दिगपाल मध्ये देव अट हे प्रधान। प्रतिदिन जे तुम्भर नाम को जपई, जमदंड ताहाकु जे तिळे न बाधई। देव दिवाकर त्रिलोकर जुमे नाथ, जय जय प्रभु शनिश्चरं करतात। तब कीर्ति महिमा को सरल भाषा रे, लेखिबि बोली न जणाउछि श्रीपୟରେ। तब दया हेले पदमान हेब दृश्य, एहि भिक्षा श्री चरणे जे कश्यप शिष्य। हर पार्वतींकर कथोपकथन। आहे साधु सन्थ माने मने बही मोद, शुण ए पवित्र सूर्य पुराणर भेद। जहाँ शुणते दुष्कृत मान हेब क्षय, अंतिमरे वैकुंठकु करिब विजय। दिने पार्वती को संगे घेनी सदाशिव, कैलास शिखे करुछन्ति क्रीड़ा भाव। सेहि काले हैमवती ईश्वरंकु चाहि, पूछा कले प्रेमानंदे गद गद होई। दया करी प्राणनाथ कपट चिते, कुहन्तु सूर्य पुराण चरित हे मोते। शुणिबाकु अति श्रद्धा बळिछि मोर, आजि ता प्रकाशी प्रभु आशा पूर्ण कर। सूर्य केउ परी काहि जन्म होइले, विस्तारी मो आगे नाथ कह ताहा भले। सहस्र किरण काहि पाइलेति सेहि, कहि दियो प्राणनाथ संशय फिटाई। जम शनि किपरि होइले तांक पुत्र, जमुना किपरि हेला ताहांक दुहित। काहिंकि ताहांकु राहु करुथाए ग्रास, कृपा करी मो मनु सन्देह कर नाश। पार्वतींक वचने कहन्ति शूलपाणि, जहाँ पचारिले मते पराण मितणी। अति गुप्त रहस्य अटई जे सेहि, तुम्भ आगे सबु एबे कहुछि बुझाई। जेउ सूर्य पुराण पातक करे ध्वंस, जहाँकु शुणिले हुए वैकुंठे वास। सिद्ध मुनि गण जेउ पुराण रे बसी,
कल्पे कल्पे ध्यान मग्ने रहिछन्ति बसी। आजि से गुप्त कथा कहुअछि शुण, ଯେଉଁପରି ହେବ ତୁମ୍ଭ ସନ୍ଦେହ ମୋଚନ। ଏହିପରି ପାର୍ବତୀ ଆଗରେ ବିଶ୍ୱମ୍ବର, କହନ୍ତି ସୁଜନେ ଶୁଣ ମନ କରି ସ୍ଥିର। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଜନ୍ମ ଚରିତ। ଏଥୁ ଅନ୍ତେ ସାଧୁ ଜନେ ଶୁଣ ମନ ଦେଇ, ପାର୍ବତୀଙ୍କ ଆଗେ ତା କହନ୍ତି ଭୂତ ସାଇଁ। ଆଗ ପ୍ରାଣ ସହି ହୈମବନ୍ତର ଦୁଲଣି, ଅତି ମନୋରମ ସୂର୍ଯ୍ୟ ଜନମ କାହାଣୀ। ଯେ ପ୍ରଭୁ ଅଟନ୍ତି ପ୍ରିୟେ ଜଗତ ତାରଣ, ଯାହାଙ୍କ ଯୋଗୁ ପ୍ରାଣୀଏ ନିତ୍ୟେ ପାନ୍ତି ପ୍ରାଣ। ଯେଉଁ ପ୍ରୟୋଜନ ମିଳେ ସେହି ଦୀନନାଥ, ବିସ୍ତାରି କହୁଛି ଶୁଣ ଦେଇ ଏକ ଚିତ୍ତ। ପ୍ରଳୟ କାଳେ ନବଖଣ୍ଡ ଯେମେଦିନୀ, ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳ 14 ପୁର ଘେନି। 56 କୋଟି ଯେ ଜୀବ ଜନ୍ତୁ ମାନେ ଥିଲେ, ମହାପ୍ରଳୟ ଜଳରେ ସକଳେ ବୁଡ଼ିଲେ। ମହାଘୋର ଅନ୍ଧକାର ଘୋଟିଲା ଜଗତ, ଏହିପରି କେତେ ଯୁଗ ହୋଇଲା କଗତ। ନାଭିରୁ ପଦ୍ମ ବୃକ୍ଷର ପ୍ରକାଶିଲା ସଞ୍ଚା, ସଂସାର କରିବାକୁ ଯେ ବଢ଼ିଲା ଇଚ୍ଛା। ଫୁଟନ୍ତେ 10 ପାଖୁଡ଼ା ହୋଇ ପଦ୍ମ ଗୋଟି, ମନକୁ କହିଲେ ତୁହ ପଦ୍ମକୁ ଯାଅଟି। ରଜଗୁଣକୁ ଘେନିଣ କଳେବର ଧର, ପଦ୍ମଗର୍ଭୁ ଜନ୍ମ ସୃଷ୍ଟି ସରଞ୍ଚନା କର। ବିଷ୍ଣୁର ବୋଲେ ସେ ମନ ଗମନ କରିଲା, ଆତ୍ମଭେଦ ସୂତ୍ର ଧରି ପଦ୍ମରେ ବସିଲା। ପଦ୍ମରୁ ଜନ୍ମ ପାଇଲା ପଦ୍ମଜନୀ ନାମ, ମନ ଏକା ବ୍ରହ୍ମା ହେଲା ଗୋ ଭବାନୀ ଶୁଣ। କେଉଁଠାରୁ ଅଇଲା ତା ନ ଜାଣନ୍ତି କେହି, ତା ମହିମା କାହାକୁ ଗୋ ଜଣାଗଲା ନାହିଁ। ସେ କଥା କାହାକୁ ପ୍ରିୟେ ନଥିଲା ଗୋଚର, ନଖେ ବିଦାରି ତହିଁରୁ ହେଲେ ସେ ବାହାର। କ୍ରମେ ଏହି ଜଗତକୁ ସର୍ଜନା ଯେ କଲେ, ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କ ପିତାମହ ବୋଲାଇଲେ। ତାଙ୍କ ମୁଖରୁ ଓଙ୍କାର ଶବ୍ଦ ଜାତ ହେଲା, ସେହି ଶବଦରୁ ପୁଣି ନାଦ ଜନମିଲା। ପ୍ରଥମେ ଜାତ ହୋଇଲା ଭୂଖଣ୍ଡ ମେଦିନୀ, ତା ଉତ୍ତାରୁ ଭୁବଲୋକ ହେଲା ଗୋ ସର୍ବାଣୀ। ସେ ଅନ୍ତେ ସ୍ୱର୍ଲୋକ ହେଲା ଧାତା ବଦନରୁ, ଏହା ପରେ ଯାହା ହେଲା ଶୁଣ ଗୋରମ୍ଭରୁ। ଏହି ଯେ ମହାବ୍ୟାହୃତି ସେ ସୂର୍ଯ୍ୟ ସ୍ୱରୂପ, ଆକାର ଉକାର ଯେ ମକାର ଏହି ରୂପ। ଓଙ୍କାର ମଧ୍ୟରେ ସୂକ୍ଷ୍ମ ଦେହକୁ ଧରିଣ, ଦୃଶ୍ୟ ହୋଇଲେ ସେ ପୁଣି ଅଂଶୁ ପରମାଣ। ତଦୁତାରେ ତହୁଁ ମହାଲୋକ ହେଲା ଜାତ, ଜନଲୋକେ ତପଲୋକେ ସତ୍ୟଲୋକେ ଖ୍ୟାତ। ଏହି ଶପଥ ଭୁବନ ସେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଦେହ, ତାଙ୍କ ସ୍ଥୂଳ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପ କହିଲି ନିଶ୍ଚୟ। ସାକ୍ଷାତ ସେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଦେବ ଦିବାକର, ସେ ନିରାକାରଙ୍କ ଜନ୍ମସ୍ଥଳଟି ଓଙ୍କାର।
ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କର ଜନ୍ମ କହିଲି ଗୌମା, କୋଟି ମୁଖେ ବର୍ଣ୍ଣି ନୁହେଁ ତାହାଙ୍କ ମହିମା। ଯେଉଁ ପୁରାଣ ଶ୍ରବଣେ ଅଙ୍ଗରେ କଳ୍ମଷ, ନର ହୋଇ ଶୋକ ତାପନ ବାଧଇଲେଶ। ତାହା ତୁମ୍ଭର ଆଗରେ କହିଲିଟି ଜାଣ, ଶୁଣି ହୈମବତୀ ସୁତା ପଚାରିଲେ ପୁଣ। ଆହେ ପ୍ରାଣନାଥ ମନେ ସନ୍ଦେହ ଲାଗଇ, ନିରାକାର ପରମ ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱୟଂ ଯେବେ ସେହି। କି ପ୍ରକାରେ ରୂପ ବହି ବିବାହ ହୋଇଲେ, ଏ ସନ୍ଦେହ ଛେଦ ଏବେ ହେ ପ୍ରାଣେଶ ଭଲେ। ମୌନ ହୋଇଲେ ଦେବୀ ହେମନ୍ତ କହିଣ, ସେ ପାଦେ ଶରଣ ମାଗେ ଆହେ ସାଧୁଜନ। ଇତି ଶ୍ରୀ ସୂର୍ଯ୍ୟପୁରାଣେ ଶିବ ଉମା ସମ୍ବାଦେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଜନ୍ମ କଥନେ ନାମ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ। ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଅଦିତିଙ୍କର ସ୍ତୁତି ଓ ବର ପ୍ରାର୍ଥନା। ଶିବ ଉବାଚ ହେ ସନ୍ଥ ସାଧବ ମାନେ ଶୁଣ ମୋଦ ବହି, ଯାହା ଶୁଣନ୍ତେ ସକଳ କଳ୍ମଷ ନାଶଇ। ଶଙ୍କର କହନ୍ତି ଶୁଣ ଆଗ ଶୈଳସୂତା, ଯେତେବେଳେ ସଂସାର ସୃଜିଲେ ବିଧାତା। ତାଙ୍କ ଦକ୍ଷିଣ ହାତର ବୁଢ଼ା ଅଙ୍ଗୁଳିରୁ, ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ଜନ୍ମ ହେଲେ ପ୍ରଥମରୁ। ବାମ ହାତ ବୁଢ଼ା ଅଙ୍ଗୁଳିରୁ ତହୁଁ ପୁଣି, ତାହାଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କୁ ଜାତ କଲେ ବେଦ ପାଣି। ସେ ଉତ୍ତାରୁ ପଦ୍ମଜନୀ କହିଲେ ଯେ ତାଙ୍କୁ, ଶୁଣ ଯେ ନିମନ୍ତେ ଜାତ କଲି ମୁଁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ। ତୁମ୍ଭେ ଦୁହେଁ ମିଳି ଏବେ ଲୋକ ସୃଷ୍ଟି କର, ହେଉ କହି ଦୁହେଁ ତହୁଁ ହୋଇଲେ ଅନ୍ତର। ନାନା ରଙ୍ଗେ ଦୁଇ ଜଣ ଆରମ୍ଭିଲେ କେଳି, 10 ମାସ ଶେଷେ ଜନମିଲା ଏକ ବାଳି। ଆଦି ନାମ ଅଟଇ ସେ ତା ନାମ ଅଦିତି, କଶ୍ୟପଙ୍କ ତୁଲେ କ୍ରୀଡ଼ା କରୁ ସେ ଯୁବତୀ। ତାହାଙ୍କ ଗର୍ଭରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହୋଇଲେ, ମାର୍ତ୍ତଣ୍ଡ ନାମ ଗୋଟିକ ସେ ପୁଣି ବହିଲେ। ଯେଉଁପରି ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ପ୍ରଳୟାଧିକାରୀ, ବୋଇଲେ ଦିନେଶ ତାହା ଶୁଣ ପ୍ରାଣେଶ୍ୱରୀ। ଏକ ଦିନେ ଦେବ ଦାନବଙ୍କର ମଧ୍ୟରେ, କଳହ ହେଲା ବୈମାତୃ ସୋଦର ଭାବରେ। ଘୋର ଯୁଦ୍ଧ କଲେ ପରସ୍ପରେ ଯେ ମିଳିନ, ଦେବ ବର୍ଷେ ସହସ୍ର ବର୍ଷ ବହିଗଲା ଜାଣ। ରାକ୍ଷସେ ସାହା ହେଲେ ଯେ ଦାନବ ମାନଙ୍କୁ, ଶେଷେ ଦୂର କରିଦେଲେ ସେ ଦେବଗଣଙ୍କୁ। ନ ପାଇନ ଯଜ୍ଞ ଭାଗ ମୋର ନିଶ୍ଚୟ, ମନେ ମନେ ସର୍ବେ ଦୁଃଖୀ ହେଲେ ଅତିଶୟ। ଦାନବ ରାକ୍ଷସ ମାନେ ଏକ ମିଳି ହୋଇ, ଯଜ୍ଞ ଭାଗ ମାନ ସବୁ ଗଲେ ପୁଣି ଖାଇ। ଅଦିତି ପୁତ୍ରଙ୍କ ଦୁଃଖ ସହି ନ ପାରିଣ, ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ସେ ମନ ମଧ୍ୟେ କଲେ ଧ୍ୟାନ। ଆହାର ନିଦ୍ରାଦି ସବୁ ପରିତ୍ୟାଗ କଲେ, ମନ ପ୍ରକୃତି ଗଣକୁ ଏକ କରିଦେଲେ। ସ୍ତୁତି କଲେ ଆହେ ପ୍ରଭୁ ଦେବ ଦିବାକର, ଜୀବନ ଅଟ ହେ ତୁମ୍ଭେ ପ୍ରାଣୀ ମାନଙ୍କର। ତୁମ୍ଭେ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପ ଅଟ ତୁମ୍ଭେ ସୂକ୍ଷ୍ମ ସ୍ଥୂଳ, ତୁମ୍ଭେ ଅଟ ଏହି ସଂସାରର ଆଦି ମୂଳ। ତୁମ୍ଭ ଶ୍ରୀ ଚରଣେ କରୁଛି ମୁଁ ନିବେଦନ, ତେଜ ସ୍ୱରୂପେ ଜଗତେ ହୁଅ ବିଦ୍ୟମାନ। ବାରମ୍ବାର ତୁମ୍ଭ ପାଦେ କରୁଛି ବିନତି,
हरण कर मोहर ए महाविपत्ति। पड़ी अछंती विपदे मोर पुत्र माने, रक्षा कर दिवाकर प्रसन्न बदने। एहिपरि आदि नारी स्तुति करन्तेण, देव दिवाकर तांकु होई सुप्रसन्न। बहुदिन अन्ते देव दर्शन देले, गगन मार्गरे थाई एसन कहिले। आगमात पुराइबी तो मन कामना, मनरे तु किछि मात्र न कर भावना। से मृदु गंभीर बाणी शुणी न अदिति, चाहिले नभमण्डले दिशे दिव्य ज्योति। सेहि तेजरे आकाश पृथ्वी पूरिछि, ता देखि अदिति आउ न भाविले किछि। प्रफुल्लित हेला तांक बदन कमल, चाहि रहिछन्ति नेत्र करी छळ छळ। बोइले काळे तहु देव दिवाकर, प्रसन्न हेली गोमाता मागी घेन बर। ताहा देखि अदिति बोइले तत्क्षण, जेबे प्रसन्न होइल हे देवराजन। एहि बर मोते एबे दिय दिवाकर, विपदे पड़ी अछंती कुमरे मोहर। विपदे दानव माने नेले 5 भाग, मोहर पुत्रंक ठारे बही हिंसा भाव। तेणु मोर सुते विपदरे पड़िछंती, मृत बाल्य केवल से रहीण अछंती। कृपा करी तांकु तुम्भे दिय हे जीवन, जेउ परि निज किरण रे हे तपन। उज्जवल करिछ तुम्भे पृथ्वी आकाश, भीषण अंधकार को करीण विनाश। सेहि प्राय दानव मानकु नाश करी, मकुल उज्जवल कर गगन बिहारी। एमते अदितिंकर निवेदन वाणी, श्रवण पुटरे देव दिवाकर शुणी। से तेज मंडलु प्रभु अवतार हेले, विशुद्ध तारा पराए कांति प्रकाशिले। ताहांकु देखि अदिति कले नमस्कार, तपन बोइले मात शुण मोर गिर। तोर गर्भरु मुहि होइबि जनम, एबे तो उदरे मात दिय मते स्थान। निश्चय दैत्य दानवंकु करिबि संहार, तो पुत्र को रखिबि गो ए सत्य मोहर। सूर्यंक ठारु शुणिण एसन वचन, संतोष हेले अदिति भासई अधम। इति श्री सूर्यपुराणे शिव उमा अदितिंक वरप्राप्ति कथने नाम 2य अध्याय। 3य अध्याय सूर्यंक आदित्य मार्तंड नाम धारण। शिव उवाच एहा परे भवानी गो, शुण देई मन तप फल पाइण भर हर्ष मन। सुबेश होई पवित्र मन से होइण, प्रेम रसे स्वामी संगे मातिले बहन। सूर्य मंडलरु दिव्य ज्योति बाहरिला, सूर्य संगे अदितिंक गर्भरे पड़िला। से दिव्य तेजरु तहु अदिति बहिले, ताहा देखिण कश्यप महातोष हेले। बोइले शुण मो वाणी अदिति सुंदरी, नित्य नित्य तुम्भे ते
ଉପବାସ କରି ବିନାଶ କରିବ କି ଗର୍ଭର ଶିଶୁକୁ? କିମ୍ପାଇଁ କରିଛ ଚାନ୍ଦ୍ରାୟଣ ବରତକୁ? ଭ୍ରୂଣ ହତ୍ୟା ପାପ ନିଶ୍ଚୟ ହେବ ଗୋ ତୁମ୍ଭର। ଅଦିତି କହିଲେ ଶୁଣ ହେ ପରାଣେଶ୍ୱର। ଯେଉଁ କୁମର ଛଇ ଗର୍ଭରେ ମୋହର, ଦାନବଙ୍କୁ ସେହୁ ଜାଣ କରିବ ସଂହାର। ମୋହର ପୁତ୍ରମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା ଯେ କରିବ, ନ ବୁଝି କାହିଁକି ରୋଷ ହେଉଅଛ ଧବ। ସ୍ୱାମୀଙ୍କ ଆଗେ ଅଦିତି ଏମନ୍ତ କହିଲେ, ତୋଷମତି ହୋଇ କେତେ ଦିନେ ପ୍ରସବିଲେ। ଏକ ତେଜମୟ ପିଣ୍ଡ ହୋଇଲା କଜାତ, ଦେଖି କଶ୍ୟପ ତାହାଙ୍କୁ କଲେ ଦଣ୍ଡବତ। ବୋଇଲେ ଭୋ ପରଂ ବ୍ରହ୍ମ ତେଜମୟ ପିଣ୍ଡ, ତୁମ୍ଭର ଜ୍ୟୋତି ପୂରିଲା 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ। ତୁମ୍ଭେ ସଂସାର ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଲୟକାରୀ, ଶାନ୍ତ ମୂର୍ତ୍ତି ଧର आहे ଗଗନ ବିହାରୀ। କଶ୍ୟପଙ୍କ ସ୍ତୁତି ବାକ୍ୟେ ପରମ ସନ୍ତୋଷ, ହୋଇଲେ ଦିବ୍ୟ ମୂରତି ଧରି ଦିନଈଶ। ସେ ପିଣ୍ଡ ମଧ୍ୟ ବାହାର ହେଲେ ତତକ୍ଷଣ, ରୂପ ଦିଶୁଅଛି ପଦ୍ମ ପଲାଶ ସମାନ। ତାଙ୍କ ତେଜ ଚତୁର୍ଦିଗ ଘୋଟିଲା ସେ କାଳେ, ତା ଦେଖି କଶ୍ୟପ ଋଷି ଚମତ୍କାର ହେଲେ। ଏମନ୍ତ ସମୟେ ଶୂନ୍ୟୁ ହେଲା ଦୈବ ବାଣୀ, ଘନ ଗର୍ଜନ ପରାୟ ଶୁଭିଲା ସେ ପୁଣି। ଏହି ଗର୍ଭଣ୍ଡକୁ ତୁମେ ହେ ମୁନିବର, ମୃଗ ହେବ ବୋଲି ଆଦିତ୍ୟଙ୍କୁ ଯା କହିଲ। ଏହେତୁ ପୁତ୍ରର ନାମ ହେଲା ମାରତଣ୍ଡ, ଦାନବଙ୍କ ଶିର ଏ କରିବ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ। ଅଦିତିଙ୍କ ଗର୍ଭୁ ଯେଣୁ ହୋଇଲା ଏ ଜାତ, ଆଦିତ୍ୟ ନାମଟି ୟାର ଲୋକେ ହେଉ ଖ୍ୟାତ। ଏ ବଚନ ଶୁଣି ଦେବେ ଆନନ୍ଦିତ ହେଲେ, ସେହି ପୁତ୍ର ବଢ଼ିଲା କଶ୍ୟପ ଋଷିପୁରେ। 8 ବରଷରେ ବ୍ରତ କଲେ ମୁନୀଶ, ବେଦ ଶାସ୍ତ୍ର କରାଇଲେ ତାହାଙ୍କୁ ଅଭ୍ୟାସ। ସକଳ ବିଦ୍ୟାରେ ସେ ଯେ ହୋଇଲା ନିପୁଣ, ଦିନେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଡାକିଣ କହିଲେ ତପନ। ଦୈତ୍ୟ ଆସନ୍ତୁ ଆମ୍ଭର ସଙ୍ଗେ ସମରକୁ, ଦେବଗଣ ଶୁଣି ଆଦିତ୍ୟଙ୍କ ବଚନକୁ। ତତକ୍ଷଣେ ଉଠି ଅତିଶୟ କ୍ରୋଧ ଭରେ, ଅସୁରମାନଙ୍କୁ ସର୍ବେ ମନ୍ତ କହିଲେ। ଆସରେ ଦୈତ୍ୟମାନେ ବିଳମ୍ବନ କର, ଆମ୍ଭ ସଙ୍ଗତରେ ତୁମ୍ଭେ ଏବେ ଯୁଦ୍ଧ କର। ଦେବଙ୍କ ବଚନେ କ୍ରୋଧେ ଅସୁର ଧାଇଁଲେ, ନାନାଦି ଅସ୍ତ୍ରମାନଙ୍କୁ ପ୍ରୟୋଗ ଯେ କଲେ। ମହାଭୟେ ଇତସ୍ତତ ହୋଇଲେ ଅମରେ, ଧନୁ ଧରି ସୁରପତି ଆଗୁସାର ହେଲେ। କଶ୍ୟପଙ୍କ ସୁତ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ଗଲେ, ଦୈତ୍ୟଙ୍କର ତେଜ ନିଜ ତେଜେ ବିନାଶିଲେ। ଆଦିତ୍ୟଙ୍କୁ ଦେଖି ଦୈତ୍ୟ ନିସ୍ତେଜ ହୁଅନ୍ତେ, କୋପେ ସୁରପତି ଶର ବିନ୍ଧିଲେ ତୁରିତେ। ଧନୁପୁତ୍ରେ ସେ ଆଘାତ ସହି ନ ପାରିଲେ, ଯୁଦ୍ଧ ଛାଡ଼ି ସେହି ଭୟେ ପାତାଳେ ଲୁଚିଲେ। କେହି ବା ସିନ୍ଧୁ ଜଳରେ ଗୁପତେ ରହିଲେ, କେହି ଘୋରତର ଯୁଦ୍ଧ କରି ପ୍ରାଣେ ମଲେ। ଯମ ସମ ତାହାଙ୍କୁ ହୋଇଲେ ସୁରନାଥ, ଦାନବ କୁଳ ସମୂଳେ ହେଲେ ଧ୍ୱଂସ ପ୍ରାପ୍ତ। ଇନ୍ଦ୍ର ଆଦି ଦେବେ ହେଲେ ପରମ ହରଷ, ପାର୍ବତୀଙ୍କ ଆଗେ ଏହା କହିଲେ ମହେଶ।
ए सूर्य पुराण कथा अमीय समान निरंतर पान कर आहे साधुजन। इति श्री सूर्य पुराणे शिव उमा संवादे सूर्यंकर आदित्य और मार्तंड नाम धारण कथनम नाम तृतीय अध्याय। चतुर्थ अध्याय सृष्टि प्रक्रिया विवरण। पार्वती उवाच एथु अन्ते उमा चाहीण कैलासपति पूछा कले कुह कुह आहे प्राणपति नाभि कमलरु प्रजापति जन्म हेले केउ परि प्राणी माने जन्म लभिले वृक्षलता गुल्म तृण काहू हेले जात के आगे जन्म हेला कह से चरित शुणिबाकु बड़ श्रद्धा बळिछि मोर विस्तारी प्रकाश कर आहे शूलधर। शंकर उवाच प्राणप्रियाଙ୍କ मुखरु ए वचन शुणी प्रेम गदगदे कहन्ति जे शूलपाणि शुण गोसल नंदिनी पचारिल जाहा संशय फेड़ी तुमको कही देबा ताहा केउ परकारे प्रजापति सृष्टि कले से कथा तुम्भ आगरे कहूअछि भले पूर्व मुखु ब्रह्मा ऋग्वेद कले जात यजुर्वेद दक्षिण मुखरु गोसंभूत पश्चिम मुखु जे सामवेद उद्गारिले उत्तर मुखु अथर्व वेद जात कहले एहि अपूर्व वेदटी तत्वतम गुण मिश्रित अटई आगो प्राण प्रिया जान शांति कमारण भेदे द्विविध से होई सुख दुख दुहे वेदरे छंति रही ए वेद सुंदर सुंदर दुई मूर्ति धारणा करई आगो हिमाद्रि दुहिति रजगुणे भूषित जे अटई ऋग्वेद सत्वगुणे शोभा पाए पुणी सामवेद यजुर्वेद तम गुणे रही अछि पुरी शांतिक पौष्टिक वेद रहे वेद चारी एहि परि जात चारि चतुर आनन पुणी हुंकार शब्द कले कबहन सेहि शब्दरु मरीचि जन्म होइले तांको ठारु कश्यप मुनि जे जन्मिले दक्ष ब्रह्मांक दक्षिण भुजरु उत्पत्ति तांको तहु जन्मिले 13टी दुहिति प्रथमे अदिति द्वितीय हेले दिति धनु वनिता कद्रुजे जन्मिले गोसती क्रोधारिष्ठा पुणी मनु तंभासिनी ईरा प्रधा सहिते 13टी नंदिनी कश्यपंक बीजे सृष्टि भियान करिले अदितिंक गर्भु देव गण जात हेले दितिंक गर्भु दईते लभिले जन्म जनु जन्म कले जेते दानव गण बिनता गर्भु गरुड़ अरुण संभूत पुणी जक्ष राक्षस पक्षीଙ୍କୁ कले जात सर्प मुनि गंधर्वଙ୍କୁ सेहु जन्म कले क्रोध गर्भरु जे नद नदी बाहारिले अपसरा गणଙ୍କୁ रिष्टा कले जे जन्म ईरा गर्भ ऐरावत हस्ती उत्पन्न सेन आदि कन्या गोत्रमादि प्रसविले संचाने तांकरी गर्भोत्पत्ति होइले आबर जन्मिले शुक आदि पक्षी गण
ବୃକ୍ଷଲତା ମାନେ ଗର୍ଭଜାତ ପୁଣ। ପତଙ୍ଗ ମାନେ ଯେ କ୍ରୋଧ ଠାରୁ ଜନ୍ମିଲେ, ଏହିପରି କ୍ରମେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଲା ଗୋ ଭଲେ। इति श्री सूर्यपुराणे शिव उमा संवादे सृष्टि प्रक्रिया वर्णनम नाम चतुर्थ अध्याय। पंचम अध्याय सूर्यंक विवाह। पार्वती उवाच शंकरंक मुख चाहि पुनि हैमवती, बेनिकर जोड़ी नये पचारती। सूर्यंक विवाह कथा कह प्राणनाथ, शुणिबाकु आशा मोर बढिछि बहुत। सूर्यदेवंकु जे केहू कन्यादान कला, विस्तारी कहिबा हेउ ताहा मते भला। शंकर उवाच पार्वती को चाहि न कहन्ति पशुपति, जहा प्रश्न कल देवी शुण देई श्रुति। अत्यंत गुप्त अटे विवाह कथन, शुणिले तुम्भर एथु न छाड़िब मन। विश्वकर्मांकर संज्ञान मेण दुहिता, रूपे गुणे सुंदरी से परम पंडिता। मोती कांति की निंदई तार नख पंती, कोकनद को निंदई ता चरण ज्योति। रंभा तरु प्राय तार बेनिउरु शोभा, पृथुर नितंब देश शोभा की कहिबा। डम्बरु मछा पराय तार कोटि देश, कमल पत्र प्राय ता उदर प्रकाश। नाभिकूप ताहार अत्यंत मनोहर, बेनिस्तन सते किबा दुईटी मंदिर। कम्भुक निंदई कंठ त्रिरेखा जड़ित, अधर दिशई पक बिंब फलवत। नासातीर फल दंत कुंत कढ़ परी, भ्रुलता कामक माण नयन सफरी। नवीन घन सदृश कुंचित कुंतल, पृष्ठ देश कुलम्बिण दिशई मंजुल। शरद चंद्र कुजिणीता मुख मंडल, केतकी पराए कांति दिशे ढल ढल। सर्वगुणे पंडिता से परम चतुरी, ता जौवनावस्था विश्वकर्मा देखी करी। मानसे विचारी हेले अतिशय दुखी, काहाकु विभा देबाकु एई कन्याटिकी। अदिति नंदन अटे अत्यंत सुंदर, रूप गुणे नहिब ताहाकु पटांतर। महातेजस्कर सेहि युवक आदित्य, ताकु ए कन्याटी देवी कली मुहि सत्य। एमंत मानसे चिंती गले विश्वकर्मा, सूर्य पासे प्रवेशिले जानी गुण सीमा। बोइले आहे आदित्य अदिति दुलाल, तेज बळे विनाशिल दानवंक बळ। रूपे गुणे आपण तो अति मनोहर, संज्ञा नामे कन्याटिए अछि जे मोर। तार अनुरूप वर होइले आपण, प्रदान करिबा पाई बळिछि मो मन। विश्वकर्मांक वचने कहिले आदित्य, विवाह हेबाकु आम्भर न बळई चित्त। ए समये कश्यप आदित्य सेहि ठारे, दुई जन जाक आसी प्रवेश होइले। आदित्यंकु अनेक जे बुझाई कहिले, विवाह हेबाकु मार्तंड सम्मत न कले।
तहु विश्वकर्मा बेनी करकु जोड़िन बहु स्तुति आरंभिले विनयी होइन शेषे बोइले देव देव मारतंड मुहि अति दिनहीन पामर पाषांड आपणक पादे बा करिबि केउ स्तुति न जानै प्रेम मुहि न जाने भक्ति चरणे शरणे सेवी कन्या रत्न नेई ग्रहण करिबा हेउ मोरे दया बही विश्वकर्मांक विनय वचन को शुणी प्रसन्न होइले ताकू देव दिन मणि विवाह दिवस स्थिर कर जाबोइले तो सचिते विश्वकर्मा तहु चली गले शुभ बारे शुभ लग्ने मंडाइले पूरा विवाह विधि विधान आनिले सतर महासंभ्रमे बाजई नानाविध वाद्य पूरा उछुली पड़िला उत्सव आनंद बर बेश होई से आदित्य प्रवेशिले विचित्र विमान शोभा दिशंती से भले देवगण बर जात्री होई आसीछंती मंगल संगीत गाने अप्सरा नाचंती दुंदुभि वाद्य बाजना अति मनोहर केवनी पारिब से विवाह आडंबर कश्यप आदित्य दुहे विमान रे बसी सेठाबकु जाउछंती होई अति तोषी विश्वकर्मांक मंदिरे सकल मिलिले देखि तांकु विश्वकर्मा महानंद हेले बाट बरण सहित जे विधि जे मत समस्त कार्य सारिले होई हरषित निजे ब्रह्मा तहि पुरोहित जे होइले वेद वाक्य विवाह विधान बढ़ाइले आउ जेते ऋषि माने थिले से सरबे साहाଯ୍ୟ दान कले से विवाह उत्सवे सर्वशुभे विवाह कार्य होइला संपूर्ण मधुसज्जा पुरे रात्रे विजय तपन छाया माया दुई सखी संज्ञा देवींकर बेश साजिबाकु से होइले आगुसार संज्ञा को पासे बसाई बांधिले कबरी नाना अलंकार मान खंजिले चतुरी अष्टरत्न आवरण सर्वांगे मंडिले अमलिन वास कुंभ जत्ने पिंधाइले मधुसज्जा पुरे दुई सजनी हरसे छाड़ी ओइले संज्ञा को छल परिहासे नाना रसे क्रीड़ा कले तही कन्यावर निशिशेषे प्रभात हुअन्ते दिवाकर विश्वकर्मांकर पुरु विद्याय होइले संज्ञा देवी को घेनिण स्वपुरे चलिले नाना चौतुक मान विश्वकर्मा देले एमते सूर्यंक विभा कहिलहि भले जहा पुछा करिथिल आगो महामाई शुणिल त शैल सुता मन कर्ण देई इति श्री सूर्यपुराणे शिव उमा संवादे सूर्य संज्ञा विवाह विधि वर्णने नाम पंचम अध्याय। परवर्ती अध्याय शुणिबा आगामी रविवार दिन।